we go. औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अॼोको ॾींहुं 12 रबीउल अव्वल हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैदाइश जो ॾींहुं, वजह तख़लीक़ काइनात अल्लाह साईं रहमत करे सॼी दुनिया ॿिन्ही जहाननि जे लाइ मोकिलियो। उन जी तुफ़ैल ई असां अॼु जेको आहे सो ई ज़िंदगी बसर करियूं पिया, उन जे नक्शे क़दम ते, उन जी सुनत ते हलंदे, ऐं अॻिते बि अल्लाह साईं खां दुआ आहे त असीं उन जे नक्शे क़दम ते ऐं उन जूं सुनतुनि खे ज़िंदा रखंदा रहूं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तालीमात ते अमल कंदे ऐं चवंदुसि त असां पंहिंजे शागिर्दनि खे तलक़ीन करियूं त हू इस्लामी तालीमात ते घणो ध्यानु ॾियनि ऐं उन ते हलनि, ऐं दुनियावी तालीम बि उन सां गॾु गॾु ज़रूरी आहे। ऐं अल्लाह साईं असांखे ज़रूरु कामयाबु कंदो। आमीन या रब्बल आलमीन। Here we go.